बापाचे, पुताचे आणि पवित्र आत्म्याचे त्याच्याने नावे. पवित्र नावे. आमेन. आमेन. समस्या पडव्यान मरी एक बरी कबर हाडली आणि पवित्र आत्म्यावरीचे गर्भेत झाले. नमान मरिये कृपेन भरले सुमित येसू असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये Perché देवाच्या Maria माया, devoce आमच्या non पापी pianga che विनंती non करा, ti आता आमच्या parla, जीवनाच्या amciamo. आबळे समयाचे साखर तुझ्या Gesù सगळ्या परमाने utenza. नमान मरिये कृपेन भरले सुमित येसू असा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवान मरिये Perché देवाच्या Maria माया, devoce आमच्या non पापी pianga che विनंती non कर, ti आता parla, आमच्या मरणाच्या वेळी आणि देवासो पूत मुनीस झालो. आणि आमच्या मरेंजिelo. नमान मरिये कृपेन भरले सुमी तुझ्या सुव्यासा स्त्रियां भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. भगवंती Maria devoce आता आणि आमच्या मरणाच्या वेळार. आमेन. भाग्यवान देवाचे माये आम्हापासून विनंती कर. ख्रिस्ताच्या अपसण्यात आम्ही तुमच्या गतीर. माग्या ये सम्या भडव्यान बरी खबर दिल्यावरी तुझ्या पुतात ख्रिस्तान मनुष्यपण घेतले. आम्ही त्याच्या कष्ट आणि क्रूसावरील जीवनपणाच्या आनंदात तुझी कृपा आमच्या अंतस्करणाने वत मग आम्ही मागतो. ख्रिस्त आमच्या सम्यामध्ये पाहता महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. जसा आधी सदा सर्वदा. आमेन. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. देवा गेल्या भडव्या तुझ्या रखल्या त्या दयेन मका दिलाय तुझ्या मका राज संभाळ आणि सलई. आमेन. ससना सो विषय दीतांका ये सम्या अंतर प्रकाश समाधाने ते विषय केले. आमेन. श्रेष्ठ बडव्या सा मिंगेली आमच्या सुखात आमकार संभाळ धर्मसराच्या कुटपणाचे आणि पासांचे आधार दे. सोमी देव तंका फरमाव देऊन परत मागता आणि तू ये सर्गावयल्या फौजेच्या कुवारा आत्मे विबाडून संसारात विसरल्या सैतानाक आणि त्याच्या हरा कोटात देवाच्या पदवीत यमकडा रोटीन घाल. आमेन. आमच्या बाप्पा सर्गींच्या तुझे नाव पवित्र जाव, तुझे राज आमका येव, तुझी कुशी जशी सरगार जाता तशीच या संसारान जाव. नमान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझ्या सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझे सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. नमान मरिये तू कृपेन भरले स्वामी तुझे सवयासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू. महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या. एक घडीभर आमचे डोळे आम्ही दंप्या दोन्ही हात आमच्या काळजाचे दवरया. परत या सोमवाराच्या दिवसा त्या सम्याक जाऊन सर्व महिमा सर्व स्तुती सर्व होगळा ससनाच्या ससना कारण ख्रिस्त राय ख्रिस्त आमचं राय ख्रिस्त या जमतेसो राय ही जमत ख्रिस्त आमच्या रायाक समर्पणची राय सर्व पदवेन भरलो राय
सर्व अधिकार असलो, सर्व अधिकारी ताच्या सकल येतात, सर्व रूल्स रेग्रो ताच्या अंडर येतात, ताच्या अंडर येतात. सगळी सृष्टी त्या देवाक, त्या रायांच्या रायाक खालजता, ताचे मुखार सर पडता, ताचे मुखार सर पडता. देवाचे उतर म्हणता आयजाया 45:23, मुझ्या सन्नावान हावे सपूत घेतला आणि मुझे तोंड सत उलयला. पाटी घेऊक जायना तसले उतर है, पाटी घेऊक जायना तसले उतर हे ताचे उतर, ताचे उतर पाटी घेऊक जायना तसले उतर जावन आसा. आयजाया 55:11, तशे मुझ्या तोंडांतले. आयजाया 55:10-11, कित्याक जशे पावस आणि बर्फ मळबातावन पडतात आणि वंपियांक भी दिवंक आणि जेवतल्याक जेवण दिवंक भुंय भिजयतात, ती सुफळ करतात, तांतू किर्लोक लायतात आणि हे केले शिवाय फाटी वसनात. तशे मुझ्या तोंडांतले भायर सरता ते उतर निर्फळ जावन मुजेशी फाटी येना. बगर मुजी खुशी पळता आणि जे कितें करूंक हांवें ताका धाडले ते सगळे करता, ते सगळे करता. ते उतर, ते दैविक उतर, तो ख्रिस्त राय ताचे उतर म्हणता. आयजाया 45:23 बी, मुझे मुखार सगळी आपल्यो दिमी मोडतली, मुझे मुखार सगळी आपल्यो दिंब्यो मोडतली. मुझ्या नावान सगळ्यो जिबो सपूत घेतल्यो, मुझ्या नावान. त्या नावाक, त्या ख्रिस्त रायाक सगळ्यो रूल्स रेग्र्यो खालजतात, खालजतात. त्या सम्याक रायांच्या रायाक कितें साध्य म्हणलें ना, कित्याक तो सगळ्याच्या की वयर आसा आणि ताच्या मुखार सगळी पृथ्वी, सगळी रूख झाडां, सुकणी सावजां सगळी दिमी मोडतात. सगळी त्या सम्याची आराधना करतात, त्या एका सम्याची स्तुती करतात. परच्या दिसा एका भुरग्या पासत आम्ही कंटिन्यू मागून आसल्या, काली मागले, आजय मागले, एका भुरग्याक धरले, झैलान गेले, आम्ही कंटिन्यू मागून आसल्या आणि त्या भुरग्याक सोमारा दिस आज कोर्टांत हियरिंग जाल्या उपरांत सोडटात की नात की काले कितें कांय गोत नातले. पूण आमचो स्वामी वर्तो जावन आसा. कितेंच हियरिंग जायनासतनाच त्या चेरक्याक सकाळी फुडें सोडला आणि तो घरा भितर पावला. आज कितें हियरिंग आसा, कितेंय करतना, पूण ते सगळे त्या स्वाम्याच्या हातांत आसा. तो स्वामी सगळे बदलूंक शकता. कित्याक आमचो स्वामी वर्तो एक ग्रेट मिरेकल, एक वत्ते अजाप जावन आसा. ह्यो चेरको सकाळी फुडें मुकल्या दिसांनी ते कुटुंब टेस्टामनी दितले. कित्याक तो स्वामी ताचेर पातयेल्ल्यांक केदीस सोडिना, केदीस सोडिना. ताचेर भरवसल्ल्यांक केदीस सांडिना, केदीस सांडिना. खंडीत जावन सांडिना. देवाचे उतरस म्हणटा Psalm 94:17, सर्वेस्पोर मुझ्या आधाराक येवंक नातलो जाल्यार हांव बेगीन मोनेपणाच्या देशांत वस्ती करूंक पावतो. वय सर्वेस्पोर आमकां आधाराक येता, सर्वेस्पोर
हर एका दिवसा तो आमच्या आधाराक येता. तो आमच्या आधाराक येता. आज त्या सोम्याक आमी अर्घ दिवया. आज आमी त्या सोम्याक आमी अर्घ दिवया. साम 94:14 सर्वेस्पूर आपले प्रोजेक्ट सोडसोना आपल्या दाईजाक तो सांडसोना. सर्वेस्पूर आपल्या प्रोजेक्ट सोडसोना आपल्या दाईजाक तो खेरीस सोडसोना. आमी ते ताचे दायज जावन आसा. आमी ताचे दायज आमच्या माईक अनम्यूट करया. आमचे सगळे माईक अनम्यूट करया. तुमकां कितले जाणांक जाता माईक अनम्यूट करा. आमचो समी वर्तो या सकाळी पुढे देवाचे उतर ऐकता असताना कोणाकी एका व्यक्तीक राईट दोंपरांत दूख आसली जेजू ना पडला आणि कोणाक राईट पायांत दूख आसा जावंक पुरो वयर दोंपराच्या इल्लेशे वयर दूख आसा. जेजू तुका या घडये स्पर्श करना आसा. सगळे माईक अनम्यूट करया. माईक अनम्यूट करया. सगळ्या त्या स्तुती करया. हालेलुया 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 हालेलुया. रिया शियारा ला बरा दी बरा शिरा ला बरा दी गिरा बरा दी बरा शिरा बरा दी बरा दी बरा शिरा ला बरा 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 दी गिरा बरा दी बरा शिरा ला बरा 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 बरा. रिया शियारा ला बरा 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 दी बरा शिरा ला बरा बरा दी गिरा बरा दी बरा शिरा बरा दी गिरा बरा दी बरा शिरा ला बरा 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 बरा. शियारा ला बरा दी गिरा बरा दी बरा शिरा ला बरा दी गिरा बरा दी बरा शिरा बरा दी गिरा बरा दी बरा दी बरा दी बरा दी बरा. हालेलुया हालेलुया हालेलुया. तुका स्तुती तुका आराधन कित्याक तू व्हरतो देव. तुझ्यार फातेरल्या तुझ्यार विश्वास दवरल्या साडीना तसलो देव तू जावन आसा. तुका आराधन तुका आराधन तुका जाव महिमा. 96 सर्वेस्वर व्हरतो स्तुतिका पावो सर्व देवाची बिरांदरचे प्रास आजी सट बिरांद धरून पावो. तुझी आमी बिरांद धरून पावो कित्याक तू सगळे घडताय. स्तुती तुवें घडलाय. हर एका दिसा आमकां जाय जातले सगळे त्या दिसाक तू फावो करताय. तू व्हरतो तू महिमेवन नीज जावन तू राय. तुका जाव आराधन तुका जाव महिमा तुका जाव स्तुती काकूल दरस आराधन तुका शिराला बरा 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 बरा. हालेलुया हालेलुया. गट्ट तळा स्तुती करिया. कंटिन्यू गट्ट तळा स्तुती करिया. माईक अनम्यूट कर. स्तुती करा. स्तुती करा. गट्ट स्तुती करा. जेजू याकडे आमच्या मध्ये असा. जेजू आमच्या मध्ये असा. जेजू जेजू घट्ट तळा स्तुती करा. घट्ट तळा जेजू जेजू शिराला बरा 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 बरा. इसाया chapter 30:21 सर्वेस्परा कष्ट सोडून दिलो. पदराचे उदर दिले लिपोन रावसना आणि तुझ्या उज्यार आणि तुझ्याच डोळ्यांनी तुझ्या शिक्षकाक तू देखतलय. आराधन तुका आराधन तुका आराधन तुका आराधन तुका. पाठीच्या लेफ्ट साइडीन वयल्या भागार दुख आसा ते हाड दुख आसा. तुका आपण आसा या घडी. जेजू तुका आपण आसा या घडी. जेजू तुका स्पर्श करता आसा या घडी. जेजूची काकूळ वळोन येते आसा. जेजू तुझे थान पळय. जेजू तुझे थान पळयस ना. हालेलुया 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 हालेलुया. रिया शियारा बरा बरा बरा. हालेलुया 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 हालेलुया. जेजू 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 जेजू. हालेलुया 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 हालेलुया. रिया रिया
Jesus, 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 Jesus. Hallelujah, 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 hallelujah. Hallelujah, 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 hallelujah. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah. Jesus. Thank you, Jesus. Hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah, Thank you, hallelujah, Jesus. hallelujah. या सोमवाराच्या दिवसा आमच्या दत्ताला दोन्ही हात वैर पारया आणि मागया आज या सोमवाराच्या दिवसा म्हाका तुझ्या आशीर्वादाने बघ आज मागया आम्ही मागूंक जाय या सोमवाराच्या दिवसा आम्ही आशीर्वादी जावंक जाय आम्ही हर एकले आज हर एकल्याक देवान वेचून काढला आम्ही आशीर्वादां घेऊन वेची भुरगी जायचंय म्हणून आशीर्वादां घेऊन वेची आयताना सायचे म्हणून देवान आमकां वेचून काढला या लयनीर असल्या आमचे हर एकल्यांचे नाव ताणे आपल्या थळाताचेर खातयला आणि एका दिवसात तो तुझ्या हात पळयता ताचे तू हात पळयता तुझे नाव ताच्या थळाताचेर बळ आसा तो पळयता तू कितले दुखा गळयलाय सगळे ताच्या आशिश्तल्यान ताणे भर दवरल्या आज त्या सुम्याला की मागया आज ये कूड म्हणले म्हणजे जिवीत म्हणले हे आयदान तुझ्या आशीर्वादाने परसून आज म्हाका आशीर्वाद जावन निर्मी म्हजे खातीर म्हज्या कुटुंबा खातीर म्हज्या काम करच्या म्हज्या कॉलिग्सां खातीर म्हजे सांगात पॉइंट करतल्या खातीर म्हज्या ससऱ्या खातीर आज म्हाका आशीर्वाद आशीर्वाद कर आज हांव खंयच्या बसार या खंयच्या गाडयेर पॉइंट करता म्हजे सांगात कोणीय असो जावन पुरो तो व्यक्ती कष्टात जावन पुरो रिणार असो जावन पुरो सोम्या तू म्हाका आशीर्वाद घेऊन येचे आयदान करताय देखून तो भाव ते भयण आशीर्वाद जातात कित्याक तुझे आशीर्वाद वाढून येता आज ते आशीर्वाद भर आशीर्वादाने भर आज म्हज्या ऑफिसात कोण कष्टात आसा ताच्या कुटुंबात पैशाची तंगी आसा तांच्या जिवितांत समस्या आसात जेजू आज मागता तुझे आशीर्वाद ताणे आयच्या देसा अनुभव करू कर जेजू तुझ्या पवित्र आणि बळवंत नावान मागता आमेन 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 नंबर्स 6:24 to 26 सर्वेस्पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ सर्वेस्पर आपल्या मुखावर प्रकाश दाखव आणि तुझी दया कर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे नंबर 6:24 to 26 सर्वेस्पर तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका तुझ्या फंतो आणि तुझी दया कर सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे 6:24 to 26 तुका आशीर्वाद दी आणि तुका सांभाळ सर्वेस्पर आपल्या मुखावर तुका दाखव आणि तुका शांती दे कृपेन भरले स्वामी तुझे सुबह आसा स्त्रिया भितर तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू सामन्यातल्या हर एका भावनांक समर्पण दिव्या फायनान्शियल प्रॉब्लेम हर एकला भावना सुमेच्या तान समर्पण दिव्या आज मागया तांच्या जिवितांत सगळी वाट उक्ती जावचे पासून मागया आयजाया 45:2-3 हांव तुमच्या मुखल्यान वेतलो आणि पर्वत समतल करतलो हांव काशाच्या दाराची फूट करतलो लंगडाच्या आडांबे मडवडितलो हांव तुका गुप्त दिव्यान लिपोवन दवरली संपत्ती दिता म्हणलो तोच समी आज तांच्या फुडल्यान वचोनी आज कितल्या जणांक इंटरव्यू आसा या दिसांनी कोणाक इंटरव्यू आसा जावन पुरो कोणाचे जावन पुरो कोणाचे फ्युचर जावन पुरो कामाक वेची वाट ब्लॉक जाला उक्ते जातात ना जेजूच्या बहु पवित्र बहु बळवंत नावान जेजूच्या पदवेदार नावान ताची वाट उक्ती जावन दी जेजूच्या नावान उक्ती जावन दी आधाराक येतलो सुमी आज तांच्या आधाराक केली आज कोणा म्हाका इंटरव्यूक बसतना आज तो सुमी तांचे मध्ये मध्यस्थी जावन बसली आज ते सगळे संभाषण जेजूच्या कंट्रोलाखाली येऊन दे आणि सगळे वाट उक्ती जाऊन दे जेजूच्या नावान आज कितले जना वर्सां जावन पुरो महिन्यांतन फायनान्शियल समस्या आसात रीण सडत आसा फारीक करूंक जातात ना
जेसूच्या नावान सगळी वाट उगती जाऊ दे. सांगा मला ने उत्तर 3 पटी क्लेम करूया. साम 121:2 सर्वेस प्रथम तमस्वादा ताने रस्ता सगनी संसार. साम 121 सर्वेस प्रथम तमस्वादा ताने रस्ता सगनी संसार. साम 121 सर्वेस प्रथम तमस्वादा ताने रस्ता सगनी संसार. मान मरिये कुरपेन बरले सुमित तुझ्या सुवासा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेसू. Bagian Maria रिय कपिडेस तंग सुमेच्या तन समर्पण देऊया. सुमेचे स्पर्श तंका आज मिळवली. आज कितले जण विंगड कॅन्सर पडेन कष्ट नसा जांगपुरो लुकेमिया कोण पार्किन्सन पडेन कष्ट नसत. लिव्हरचे प्रॉब्लेम, किडनीचे प्रॉब्लेम, कठीण हेडेक, स्पाइनल कॉर्ड इश्यू असत. एक बहीण स्वार्थ जाऊन त्याचो घाई गोड जातात ना. सुम्याक समर्पण देऊया. सुमित काही स्पर्श करून आपटा दी माग्या. एक भुरग्याक समर्पण देऊया. लारिंगो मलेशिया पडेन कष्ट नसा. ऐकन म्हणल्या भुरग्याक समर्पण देऊया. तकलेंत ब्लड क्लॉट जाला. सगळे ब्लड क्लॉट जेजूच्या नावान निथळ जावन असले, मेल्ट जावन असले जेजूच्या नावान. नॉर्मल जावन दे जेजूच्या नावान. रॉल्विन आणि कॅल्विन म्हणल्या भुरग्यांक सुमेच्या समर्पण देऊया. सुमेचो पवित्र आत्मो, दैविक आत्मो तांकां स्पर्श करू दी. तांची कूड देवाचे मंदिर, देवा स्वत्म तांची येता. कसल्याच अस्कत काही तांचेर अधिकार ना. आज तांचेर अधिकार चलयता ते हर एक अस्कत कायचे सकत जेजूच्या आमलेक रक्ताच्या बळान जेजूच्या नावान तांच्यातन भायर असोदी. तांच्यातन भायर असोदी. कोणाक कुडीन अलर्जी असा, स्किन अलर्जी, कठीण खरज असा, जेजूच्या आमलेक रक्ताच्या बळान सगळे स्किन आज निथळ जावन सोदी, निथळ जावन सोदी. सगळे स्किन जेजूच्या नावान गुड जावन दी, गुड जावन दी, गुड जावन दी. कोणाक कितें केल्यार एलर्जी जावंक बरो खंयची वस्त केल्या तक्षण जावंक बरो लॅक्टोसाचे समस्या, जावंक बरो पीनट्स, जावंक बरो चण्याचे कितेंय केल्यार जायना. जेजूच्या नावान तर स्पर्श करू दी, स्पर्श करू दी. जेजूचे उतर तांकां स्पर्श करू दी. कितले जाणांक जावंक PCOD इश्यूज, युरिनरी इन्फेक्शन समाजात भेटून दिव्या. पायांनी कठीण जळचे, पाया पोंदा कठीण उखलोप जेजूच्या नावान समर्पण देऊया. प्रिय कपिड्यार सांग समर्पण देऊन येऊन तर सांगता म्हणून 3 पटी घट्ट तळ्यान क्लेम करया. जेरेमिया 17:14 सर्वेस बरा म्हाका बरो कर आणि हांव बरो जातलो. म्हणजे तारण कर आणि म्हाका तारण मेळटलें. कित्याक हांव तुजी स्तुती करता. जेरेमिया 17:14 सर्वेस बरा म्हाका बरो कर आणि हांव बरो जातलो. तारण कर आणि म्हाका तारण मेळटलें. तर हांव तुजी स्तुती करता. जेरेमिया 17:14 सर्वेस बरा म्हाका बरो जातलो. म्हणजे तारण कर आणि म्हाका तारण मेळटलें. हांव तुजी स्तुती करता. नमान मरिये कुरपेन भरले समित यशवैसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशचे फळ जेजू. परच्या दिसा म्हाका एक कॉल येयल्ले गांवांत खंयच्या हॉस्पिटलांत एका बाबाक एडमिट केला. क्रिएटिन लेवल 9 आसले, मस्त हाय आणि डायलिसिस करचे म्हणले डॉक्टरान. आम्ही मागले, आमच्या मागण्यात मागून असले कंटिन्यू. आणि कालच्या दिसा तांचे फोन आयले की ताचे क्रिएटिन लेवल देवला 7 कायला देवा करगा. आज विशेषरान आमचो देव आम्ही मागले ऐकता. ताच्या उतरान भोळ असा. आज विशेष समर्पण देव हर कोर्टाची केस जागाची समस्ये कितले जण कुटुंबात समस्या असतात समाजात भेटून देऊया. कितले जण
विजाचे समस्या असतात, रिलीजा पासून राखून असतात, फायनल इंडेमनिटी पासून राखून असतात, कितले जाणां सिव्हिल आयडी पासून राखून असतात, सिव्हिल आयडीचेर ऍड्रेस प्रूफ पासून राखून असतात, कोणाची विजा रिन्युअल जातात ना, जावंक पुरो एम्प्लॉयर भायर गेला रजेर आसा जावंक पुरो आनी रिन्युअलाची डेट येता आसा, समाजाच्या तान भेटन दिवया. कितले जाणां भुरग्यांक खातीर मागून आसात, तांकां फॅमिली विजा मेळच्या पासून राखून आसात, तांचे पासून सोमी तांची वाट उक्ती करून दी, तांच्या भुरग्यांक सांगाता दवरूंक विजा वाट उक्ती जावं दी जेजूच्या नांवान, उक्ती जावं दी जेजूच्या नांवान. मागया कितले जाणांचे जाग्याचे समस्या चालून आसात, समाजात भेटून दिवया. जाग्याचेर लोन आसा, जावंक पुरो भाऊ भयणी झगडून आसा जाग्या खातीर, जाग्याचेर कोर्टान केस आसा, समाजात भेटून दिवया. सगळे केस जेजूच्या नांवान क्लियर जावचे पासून मागया. कोण नांव पाड करता जावंक पुरो, ब्लॅकमेल करता जावंक पुरो, समाजात भेटून दिवन मागया. हे उतर सांगता म्हणून 3 पटी गट्टतनान क्लेम करया. Jeremiah 1:10 तुका अधिकार दिता. नमान मरिये खुरपेन भरले, समी तुझ्या सगळ्या स्त्रियां भितर तू सदी आणि सदी तुझ्या कुशीचे फळ जेजू. या क्रियेच्या कारणान जाल्यार आमी दिंबीर पडया, तुनी हात आमचे वयर उबारया, दोळे आमचे तंब्या, एका गरजा पासून मागया. या लेन या घडये तुमचे कष्ट किती गरज आसा सम्याक समर्पण दिवया. तो ताच्या बसवण्याप्रमाणे आमच्या मध्ये आसा. मॅथ्यू 18:20 खंयसर दोग तेग म्हज्या नांवान एकठांय जातात तांच्या मध्ये हांव आसा. मॅथ्यू 18:19 तुमच्या मध्ये दोग एक मनाचे जावन कितेंय मागल्यार हांव ते तुमकां दिता. आज म्हजे सांगाता म्हणून मागया, आमी सांगाता म्हणून मागया, क्लेम करया, जेजू आमी एक मनाचे जावन आज मागता. तुमची कितें इंटेन्शन आसा जेजूच्या हातान समर्पण दिया, जेजूच्या हातान समर्पण दिया. देवाचे उतर म्हणटा केन्ना जेजू बोवारी लोकांची केट आसली, लोक हारीन ताचे लागीं येतालो, कितले पिडेस्तान काडले, कोणी खाली हातांनी पाठी वचना. आज याला नसली कोणी खाली हातांनी पाठी वचना, कोणी ना. समाजात समर्पण दिवया. कितले जाणांनी युट्यूबाचेर पिटिशनां घाल्या, तांच्या एका गरजा पासून मागया. सुझन रोड्रिगस, सिरिल फर्नांडीस, जुलियन मस्करेनस, सरिता डिसूजा, मायकेल, मारिया लोबो, आयवन, लिली फुर्टाडो, लॉरेन्सिया फर्नांडिस, गीता, aaron, Anarita Coutinho, Sabina Fernandez, Stella Pinto, Lina Jacob, Binush Franklin. हर एका भावनाच्या गरजो समाजात तान भेटून दिवया. हर एका भावनापासून मागया, मागया विशेष सरान समर्पण दिवया. एकली बहीण लिव्हर आणि किडनीच्या समस्येत कष्टून आसा, मागया. एकलो भुरगो आयसीयूंत आसा, लंग्स आणि किडनीचे इश्यू समाजात समर्पण दिवया. एक बहीण UTI जावन
हाय फेवर आणि लो बीपी पिडेन कष्ट नसा समाजात समर्पण देऊया. एक 2 महिन्याचे भुरगे त्याच्या हार्टांत होल आसा म्हणून सांगला आणि ब्लड लीक सत्य आसा. कार्डियाक कॅथरायझेशन करचे म्हणून सांगला डॉक्टर. समाजात भेटून देऊया. तुम्ही ताका स्पर्श करून दे. जेजू या घडये त्या भुरग्याक कापटो दे. मागया 100 वर्षाचे भुरगे स्टमक इन्फेक्शन कष्ट नसा समाजात भेटून देऊया. मागया तशेंच रीना म्हणल्या बहिणीचे सगळं कर्ज समाजात समर्पण देऊया. रेनॉल्ड्स म्हणल्या एका भुरग्याक समाजात समर्पण देऊया. पायांनी मस्त रेड रॅशेस आणि डायबिटीस जाता समय सुटका लाभून दे. एका बहिणीक कम्प्लिटली तकले फटाफट तसेच दोळ्यांचे बर्निंग जाता सुटका मेळचे पासत मागया. समर्पण दे विशेष एका बहिणीचे इच्छिंग असा कुडीर निथळ जावच्या पासत. सिंड्रेला म्हणल्या बहिणीच्या सगळ्या गरजा पासत मागया. शरल म्हणल्या भुरग्याक समर्पण दिव्या. म्हाका लागता आज फाल्या आज ते पॉइंट करता आसा फाटी इंडियाक जेजू त्या सांगत रावंदी सो शिकपान ताका आशीर्वादांनी भरून दे. सलोन दे. लीना कर्मा आणि कितली भयणी भाऊ भयणी भुरग्याच्या तेण्या पासत म्हाका नासात. एलियन म्हणल्या भुरगे कॅन्सर पिडेन कष्ट नसा समाजात समर्पण दिवं. सिल्विया म्हणल्या भुरग्याक समर्पण दिवं कॅन्सर पिडेन कष्ट नसा. सारा म्हणल्या भयणी डिप्रेशन सुटका मेळच्या पासत मागया. सिस्टर लुईसा बोन कॅन्सर पिडेन कष्ट नसा मागया. एक बहिणीचे बिल्डिंग कन्स्ट्रक्शन घराचे कन्स्ट्रक्शन चलून आसा. सगळे कितें अडखळे आसा सगळे क्लियर जावचे पासत मागया. मेल्सी रॉड्रिगस म्हणल्या बहिणीचे सगळे कर्ज पासत मागया. समाजात समर्पण दिवन मागया. तशेंच हर एका गरजा पासत मागया. रोनाल्ड डिमेल्लो म्हणल्या भावाक समाजात समर्पण दिव्या. चेस्ट पेन जावन कष्ट नसा अरोन्या हॉस्पिटलान आसा विशेष सरान त्या भावा पासत मागया. मागया. तशेंच संजय लोकापुरे म्हणल्या भावा पासत मागया. नी ऑपरेशन जाला जेसू कंप्लीटली ताका गुण करू दिवन मागया. एका भावा पासत मागया व्हेंटिलेटर आसा समाजात समर्पण दिव्या. सगळं गरजो समाजात समर्पण दिव्या. दोन्ही हात वयर बांद घट्ट तळ्यान येवतर 5 पटी घट्ट तळ्यान आम्ही क्लेम कर मागया. जफानिया 3:17 सर्वेस पोतुसो देव तुझ्या मध्ये आसा जय दितलो झरितो. जफानिया 3:17 सर्वेस पोतुसो देव तुझ्या मध्ये आसा दितलो झरितो. जफानिया 3:17 पोतुसो देव तुझ्या मध्ये आसा जय दितलो झरितो. जफानिया 3:17 पोतुसो देव तुझ्या मध्ये आसा जय दितलो झरितो. जफानिया 3:17 सर्वेस पोतुसो देव तुझ्या मध्ये आसा जय दितलो झरितो. मान मरिये कृपेन भरले समेत तुझ्या जवळ आसा स्त्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कष्टाचे फळ जेजो. दोन्ही हातांची वैरव बार्या हे सगळं दीस प्रत्येक पटे समाजात समर्पण दिव्या. आज तुमचं सर्यकला दीस
तो सुमी आशीर्वादाने भरून दी. जेरेमिया 29:13-14 तुम्ही आज त्या समयाक सोदतना तो काळ सुद्धा सोदतना तुमच्या बगले कसलो तो सुमी म्हणून दी. आयजाया 30:21 तुम्ही उजव्या कोसोजेकी दावा कोसोजेकी आज तासो पवित्रत्म तुमका गाईड कर दे. तो गाईड कर दे. आज विशेष तो तुम्ही आमका हर एकला सलोन दे. सगळ्या गरज समर्पित आजच्या दिसा विशेष मागया आज तुम्ही तुझ्या अमोलिक रक्तान आमका कवर कर. बाहेर भितर वेतन आमच्या संगत तू राव. कसलेस कटे सकत कटे पदवी कटे आलोचना कंची असकत काय कंचास असकत कच्या पाच सांत आम्ही संपन्न केल्यापरी समय आमका राखणी समारून मागया. हालेलुया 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 हालेलुया. हालेलुया हालेलुया बरादी बरा शीर बरा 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 हालेलुया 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 हालेलुया. तो करगा महिमा स्तुती वंदन या सगळ्या या सगळ्या भुरग्यांक आशीर्वादित केलाय. आज या हर एका भुरग्यांक सलनवर सांगत राव. सुमिया जेसो फाल्यां परत आम्ही सांगत सकाळी मेळटना सुमिया जेसो आणि वर संख्यांत येऊन आणि विशेष हर एक आपण हृदय करपेन बेसवानी बनवून मागता. जेसूच्या पवित्र आणि बळवंत नावान मागता. आमेन आमेन आमेन. नवान मरिये करपेन भरले सुमिया तुझे सवय आसा. प्रिया मित्र तू सदैव आणि सदैव तुझ्या कुशीचे फळ जेजू महिमा बापाक आणि पुताक आणि पवित्र आत्म्या सदा सर्वदा आमेन. Praise the Lord. Praise the Lord. Praise the Lord, brother. Thank you so much. God bless. Praise the Lord. Yes. विशेष सरान कोणाक तुमकां टेस्टमनी दिवंक आसात. तुमचे टेस्टमनी 9900332411 परत सांगता 9900332411 या नंबराक तुमचे टेस्टमनी संडिया तुमची पेटिशन दंडिया. कोणाक म्हज्या लागीं उलोवंक आसा जाल्यार तुम्ही ह्याच नंबराक व्हॉट्सएप पर मेसेज धाडा. डायरेक्ट कॉल करनाका व्हॉट्सएप पर कॉल करियत या व्हॉट्सएप पर तुम्ही म्हाका मेसेज धाडा. म्हाका repeat the number 9900332411. Okay. thank you brother. Yes. या तशेंच हर एका दिसा सांजेर कुवेटचो टाइम 7:30 to 8:30 इंडियाचो टाइम 10 तावन 11 वरां UAE टाइम 8:30 to 9:30 आमचे इंटरसेशन आसा. तुम्ही जॉइन जाया आणि हेरांक तुम्ही सांगा. देव तुमकां हर एकल्या आयचो दीस आशीर्वादांनी बेसावन आणि कृपेन भरून. प्रेज द लॉर्ड. गॉड ब्लेस यू. Praise the Lord, तुका brother. Thank you. बाय.